बेलायनो हामबाय दिवर काहाम तिनी दुर्गा पूजानि जतन हामबायाफोर हेपी दुर्गा पूजा এই दुर्गा पूजाओ आमा जतनि नग्न खुगनो हामारि तु फाइतो आमा जतनि नगनो सुखी तु फाइतो आमा जतनि नगनो बयर कसाक तु फाइतो आमा दुर्गा जतनि नग्न खुगनो खुशी तु फाइतो ते सारा त्रिपुरा राज्य न चिनी मुस्लिम ख्रिस्टान हिंदू जतन थानजाखाय जों चिनी दुर्गा पूजानो आनंद उपभोग खालायनाय जाति जनजाति जों भाईचारी तेव मजबूत खायनाय कारण थानजाखाय दंखायसिमि जे चिनी त्रिपुरा आगोबै मांगो जों जतन भाईचारी मजबूत खायनाय ओ दुर्गा पूजा जतन एन्जय खालायनाय जतन काहाम करंखाय जों उपभोग खालायनाय बेले बेले हामबाय। नमस्कार सब मीडिया बंधुदेर के हैप्पी दुर्गा पूजार सबाई के शुभेच्छा धन्यवाद। এই दुर्गा पूजार मा सबार घरे शांति निये आसुक सबार फैमिलिर मध्य सुखी निये आसुक आमादेर राज्येও शांति सम्प्रीति निये आसुक आमादेर जाति जनजाति भाईचारी मजबूत হোক আমি মার কাছে প্রার্থনা করব আমরা যেন সকল আমরা একসঙ্গে শান্তি সম্প্রীতি ভাইচারি মজবুত করে আমাদের ত্রিপুরা রাজ্যকে আরও এগিয়ে নিয়ে যেতে পারি আমার মার কাছে আমি প্রার্থনা করব এবং সবাই যেন এই দুর্গা পূজার মধ্যে শান্তি শৃঙ্খলা এই রক্ষা করে আমরা এই দুর্গা পূজাকে উপভোগ করব এবং সবাই যেন এই दुर्गा पूजार मध्य আমরা ভাইচারি মজবুত করে আমাদের শান্তি সম্প্রীতিকে আরো এগিয়ে নিয়ে যেতে পারি সবার কাছে অনুরোধ থাকবে। সবাইকে নমস্কার, ধন্যবাদ।